हा? हा। अतरा जल्दीच गावडी पाणी पावगी। हा? हा। अभी धूड वटायो। पेलो विषय मारो आध्यात्मिकेरो दियो। हा। महाराज बोले, हा? दुसरो विषय दिनो गोर मंडळीरो। हा? गोरूर इतिहासेरो होते बी कोनी, प्रश्न म विचारो तो महाराज जमच क न जमच। कोनी। गोर बद्दल न दिनो मन, कोनी दिनो करो, मन काई रीस कोनी आयवा। हा बा। मन काई दुःख हेवाळो कोनी। कसेन दुःख, दुःख हेगो जना कत केन हाक मारो तो। दादू। हा? मन काई आळो जोरो। काई आळो छ? तोन काई जेनी। काई कळच के लागो येना। ए, तोन काई कळच? हा? सब बाईन कळच। हा। तोन काईच कळेनी। रावणेर उभी वात के पॉइंट। हा बनी। रावणेर भेन कुण? सुरपंका। हा। वात बरोबर। हा बनी। सुरपंकार पुटे लको कुण? लक्ष्मण। लक्ष्मण। कोनी का? हा। लक्ष्मण। लकेन लगाय कुण? लक्ष्मण। राम। राम के। हा। लक्ष्मणेला। हा। म्हणजे सुरपंकाने राम जको के सुरपंकाने सुरपंका। कोनी का? हा। पच सुरपंका जे भेन छ रावणेर। हा। पण 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत, 80,000 तांडरी। कतरा मतदान वेगे? कोनी का? वोजी वात खर छ। हा। खरेन खरो का खोटेन खोटो केदा फुली मार दिने तो चालच। वा। पण बोल। वो रावणेरो काटो कुण काढो? वो जितो मारो प्रश्न। बंडो महाराज काढो। दुसरो कोण? म काई केरो छो? हा। रावणेर भेन सुरपंका छ, पण रावणेरो काटो कुण काढो? काटो कुण? तू केतेणु राम काढो, लक्ष्मण काढो, भले शत्रुघ्न काढे, ये पर फुल्ली मार, फुल्ली। मारे। ओरो काटो काढेर उद्देश अलग छ। हा। केदू महाराज? केद। केदू? ठीक छ। तर आवाज आली रे। रावण विचार करना। सुरपंकाला हिरा रोए। तमार एवढी पुराण जास्त लागत। हा बनी। मग पुराणे वाला मन काय छे? हा। छे, छे। एक तो गोरमाटी विषय बोलू छु मग। नी तो? संत केचा मार गुरु केमेलो तो, ज्या कुळी जन्म घ्यावे त्या कुळाचा उद्धार करावा। हा। वा, वा। एक तो मने महाराज कला गोरमाटी इतिहास हानु छे। छे केला। परीरो न आपणो संबंध छे। हा, हा। युट्यूब वाचारीच पाच काई केलागो, पाच गण केलागो महादेवे कंच आणि सात अप्सरा वजी महादेवे कंच। वो कुणसी आवगी? हा परीर विषय मग के कोनी, हा? त्या विषय नंतर ले आपण। जेला सुरपंका कत रावणेर भेन, जेला रावण हत्तो सुरपंका जे मालक हत्तो, मालकेरो काटो काढ्याळो स्वतःरो साळो तारसरी को। हा बा। रावण जको स्वतःरे भेनोईल मार नाको, भेनोईल मारो मजी रावणेर सुरपंकार मालकेल मारो। भेने निदवा किदो काई वो? हा। हा? स्वतः सुरपंकार मालकेल मार्याळो भाई छ रावण, पण रावण तो भाई छ, पण भाई लढेन वोरकन पाठबळ छेनी, पाठबळ। बाई केन लढेवाळा छ। माटी रे तो हाबुक ठोकच, माटी रे तो हाबुक ठोकच, बाई केन ठोकच हाबुक। पद सुरपंका, सुरपंका विचार करना। चाली दारी रामेर। असो वरच हे ज्ञानी मन. ठरावतानी दे. ठरावतानी दे. जना विचार किदी. किदी. हमार महाराज विचार किदो. हवा. कोनी का? हा। महाराज, तमारो जे मारो भाई छ, मन तमारे कंदी दो बणा मेलो छ। हा बा। पण मन साथ केरी लेवण लागे। जना प्रभु रामचंद्र कदा अयोध्यारो महाराजा, जना लक्ष्मण कछ, लक्ष्मण एकन चलेगी। आणि लक्ष्मण एकन, लक्ष्मणा, तारे तरीको मन वरच आहे, वर। लक्ष्मण केलागो बाई, हा? तू कुण छी, तार मार ओळख छेनी, मारो भाई बेटो छ केलागो, तेन मारो राम प्रभु राम कच, हाऊ मारो भाई छ, ओर आज्ञा छ, ओर मेसेज साई, ओर संदेश साई, म काई काम करू। वाह। जो केलागो मारो भाई जर केतो हेणो, तो तार सोबत म वाया करलो छु। वाह। जना प्रभु रामचंद्र का शूर्पणखा धासन गी, हा। आणि शूर्पणखा धासन आतानी रामेन केला, राम प्रभु दर्शन लेलदो, दर्शन लेलदी आणि केलागो तारो भाई जे लक्ष्मण केला ओर सोबत मन वाया करेच, असो आतरडी पत्र लगद। तार सही करद केलागो पत्रे। कोनी? जना केलागो शूर्पणखा, प्रभु राम विचार करेला। कर फुटो लगेलागो जना। जरा वातानी दे। जरा वातानी दे। आहो। वो टाइमेन फक्त शूर्पणखान मालम असतो, मार भाई लढे सारू, मारे भाईरो काटो काढे सारू फक्त ओन अभ्यास येतो। एवढी लक्ष्मण आणि रामे साथ लिदी, जना राम केलागो लक्ष्मणा, हाई जाते रावणेर भेन शूर्पणखा केलागो राक्षसणी। एकच काम कर, येर नाक काढतानी आणि येर छाती काढतानी होटो दबा। वाह। बरोबर काय बापू? जना केलागो होटो दबा केलागो, जना केलागो लक्ष्मण हाणू, लक्ष्मणेन खून दका दिनी। लक्ष्मणा, तारो भाई फक्त मार पुटे खून दे मेलो, दे मेलो कला हाऊ देखलं केलागो। आणि मार सोबत तू वाया करलं। जना वाचन दिटो आणि नाक काटेन लगो, नाक काटो। आणि नाक काटतानी, हा, जको नाक काट नाको आणि नाक काटतानी नाकेन हानू शूर्पणखा जको ढावलो करत मारी आली ढावलो। तमेन विषय आता आरोच, हा विषय आरोच, युट्यूब वा जारीच। घुमटो काढत मारी आली घुमटो हाणो। काढत घुमटो। काढत। विषय आता आरोचू करतानी नाक दाबते हानू। हा। हानू आंगे ती करतानी। वाह। हानू दाबतानी शूर्पणखा जको भाई सामू जारी, भाई सामू। अरे। तरी पण भाई कळी कोनी वात, कळी कोनी। वात। तर भाई कना ताई शूर्पणखा ताई वीरा। ते केलागो जेन अयोध्यारो राजा तर राजारो भाई केलागो, रामेरो भाई लक्ष्मण केलागो, मार नाक काटो तर ठीक केलागो। शांत बेस बाई, हा। तारो भाई छु म, तार बदला म लेवाळो छु। हा। जना रावण जको जोगीरो रूप लेतानी वेश बदलातानी सुरू राम सीताना वठान लायो, जना रामेर आणि लक्ष्मण उनुर जो दुश्मनी लागी। हा। जना राम लक्ष्मण आणि इनुर रावणेर युद्ध ह्यो, युद्ध हेर बादे म रावणेरो काटो काढेवाळो कोई के राम के, राम कोनी, उलटा माई जर हेणो तो शूर्पणखा। शूर्पणखारे पायी रावणेरो मरण ह्योचो, मरण। शूर्पणखा जर रावणेर एवढी रामेसार न जावं, एवढी काहीच रामायण न घडे। बाबा। का? शूर्पणखारे मालकेन रावण मारो, करन एवढी राम प्रभु राम लक्ष्मणे साथ लिदी, शूर्पणखा रावणेर स्वतःरो भाईरो काटो काढेवाळो अंतो स्वतः भेन। विषय हानूच रे को, विषय दुसरो विषय छ। वदी काई केला काया नगरी वात बरोबर, पण वो उत्तर छेनी, उत्तर। उत्तर छेनी, उत्तर। जोगी कोण? काया नगरी म जोगी आया के एवढी अजून। मग होतच के दिन तो फोने म ती मग केला को काळो केगडा छ। हा। कोणी केला काळो छे गोरोपान। सोड। छे मको काळोच। मन मालम छ। हाव नी। अन खरो तू एवढी आहे, तू जगी छे। वो काहीतरी तमार कन साकी रच। हा। वो आमा हसी मजाकेती खोटी वाते हम जावानी। वो हसी मजाकेती हमारे एक तीन एक चार तम काई करो तो खरेरी वाते करलो तो अभी बापून तू हसाणा को ता डोकरू सोते रे वाया लगा दिनो तू। हा। काई भजन्याची काय? देख। ये पिसा सारू। हा, चालेल। ये वाते हमारे कन छे। के कोनी, म काका कुणी ईसावर माराडी भेटेन आवाज। के कोनी? होळी चल्यावर। ये वाते केरीच काही। खासर डोकरा चलो जाय काय और गाम। अरे जन्म देवा याडी छ रे, हा। याडीन तम डाका लगावच। आचो भलो बिचारो सांभळ रो। हाई वात म तमेन केरो छु, ये पिसा तो कई कमारे छा, उसी वाते न कळू माऊली, तमारो छु, म तमारो छु। म कला तम घरेरी वाते मत को करन को तम, हा, मजाक करो, थोडा स्टोरी करो नी। काई केर करत अतरी वाते? काया नगरी मा जोगी आवे बाई। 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 केरो छु, तम के बोल, सुधाकर मारा लिदो, बंडू मारा लिदो, काया नगरी जोगी। मी कोण? मी आत्मा, तो कोठे? संत के ना, दादू, हा? तार वाय हेगो छ का? केरो? तारो। मग कुंवारो रे बहुन वाटरोच मी तो। हेगोच? हेगो। हे, काय मत केव कर तू? अरे? अबे कुंवारो छु नी तू। अरे कुंवारे बाळे नी, मार मरे टाइम आवी तो नुकू बोलू। पापेष्टी साली मत केरा। देख मी कुंवारो छु। हा? फक्त सारी जग कुंवारो छ। हा। वाया वाळो फक्त दी छ। देखा, मार टोटल। ये धरती पर। हा। एकला तरा जाण, छाण जन, पछाण जन। हा? दे। हा। वाया वाळो कुंवारे दी छ। हा। हा। दीच लोक छ दादो। कुछ बाबू? वो माहिती एक छ। हा। जेन आत्मा कच, अग्नी लाविता न जळे न पोळे, वायू वेगे न जडे न चले. अग्नीती बळेनी, वाळेम वळेनी. वळच काई आत्मा? हा, हा. बळच काई, पाणी बुडच काई? हा, आज अमर छ. अमर छ कच, पण अमर रेरो कारण काई? महाराज उत्तर के. अमर का छऊ? ओन अमर किदो कुण? ओन अमर किदो कुण अन रकाडो कुण? रकाडो। आत्मा ही एक जोगी छ। ये नगरीरे माई 3500 नगरी छ आणि ये नगरीरे माई आत्मा छ आणि आत्मा जे छ, जेन जीव शिव कछ, जीव शिवाच्या होटाचे बेट, त्रिवेणी संगमाच्या काठी, तेथे वाट उपराटी, पावे ज्ञानदृष्टी, उतरवे पंथ। जायेर केतो, देखेर केतो खूप अवघड वाट छ। हा, वाटे अवघड छ, झाडी झुडपाळी छ। महाराज के तीन मुठी राख छ, बरोबर छ, पण तीन मुठी राख छ, धूड कुणस छ, धूड? महाराज के, पहिला जन्मा माय, दुसरा जन्मा मेरा भाई, धांव तुझे पिता जन्मा, चौथी जन्मी मेरी माई के लागो। हा। एवढी आता। आता लहान छोडून भजन आता गो। वा। तो पेलो कुण जन्मो तो बाई जन्मी तक तू जन्मो देखा। हा। बरो बापू। पहिला जन्म। सोयेरी वेळा छेनी। हा, हा, हा। सोदाई जातो। जगाए वाळो कोई छेई। सोमत सोमत रे सोयेर अब वेळा छे सुधाकर, जागजो, सदरजो। वा। पेलो मारो मुकाबलो तो सीरो मारो सिरसाळा, ओ टाइमेन म नवीन रो। पण दुसरो मारो मुकाबलो धारोडे सामो। सुधाकर महाराजेरो धारोडे सामो। तो खूप कार्यक्रम हेगे छ, पण बाई जन्म चांगाडी माटी जन्मोच कुण जो पण आपण केन बतायवाळा छा। दोई महाराज आमेले छ, आत्मा हे जोगी छ, काया नगरी छ, काया नगरी म्हणजे 3500 नगरी छ आणि 3500 म्हणजे शरीर। महाराज दुसर बी चालता चालता रपिया के लागो, 1 रपिया हे बापू बद्दल के लागो तो। हा। 1 रपियाच, पण रपियाच मतवेर चार। वा। 3 रपिया के तुझून 1 रपिया जायचे तो ना ती गाडी हवाच छोडी। शाबास। गाडी किरायत लेलीस महाराज। वंडर कळलं नाही। अरे नाही काय मोलले मेलोस खेळू। कोणी मोलत सर सावळत मन मालम छ। हप्ता भरभर नाकेन जीव झालो तो। आज सवार समाज दारू भाई समाधी लेल वेळ आवगी, परबात केलो 20,000। शाबास। ओळखच कोण दिना बोले। हा। बोलते बोलते के लागो, आबाई भजन बेटा बोलो। हा नी। भक्तीर म कलावो, भक्ती येन साधून मालम, वो संतेन मालम, सेवालालेन मालम, असे नाचियान काई मालम। ओवडी असो चालत। शेवटी मग नचावचो। हा। तो न कर्नाटकेत छोटा मारुती म्हणून तो विचारलं, फोन करत, सावित्रा भाऊ गुलबर्गा आब काढेल 13 तारीख येते का कार्यक्रम येतो मारा गुलबर्गा। हा। हा। कर्नाटकेनं गुलबर्गानं कार्यक्रम हेतो विचारलं। मी ना हेगो। हा। चालेल। आता लोक तमारा आशीर्वाद फर्रेचा। हा। पेलो जन्मच कोण रे? हा। पाच तत्व छ। वा। महाराज के। के। आकाश, वायू, तेज, आप आणि पृथ्वी छ, तीन मुठी राख छ, हा। धूड छ। वा। पण संत तो एवढी छ पेलो। लोक के कुण जन्मो, बाई छ क माटी, माई छ क? अरे माटी जर आये तो बाई साई कामच वेनी, कामच। बाई न रे तो माटीरो काम हेनी, माटी न रे तो बाईरो काम हेनी, बाईरो काम। एकली ती होत काई? महाराज। हा, 500% वात खर्चे तू आमेलूच यांग, पण लूल खुलत पडतो हा। हा। हात हालतच पडतो, तार हातेम काहीच कोनी रे, तार हातेम काहीच कोनी। धतुरा बी कोनी येतो, धतुरा बी। हा, धतुरा। कुणसो? अरे वावरे मायरो। काळो धोळो पच भूकनी। एक दन काय गो दादू? का? म खेते माईती घरे गो। हा। अरे वतरा मार साळो आमेलो। आमेलो। अरे भेनो, कत गेतो? हा। म केलो खेतेम बा। हाव। पण म बी काई किदो हुशारेती। मन जो कोण घोड नांदर। हाव। लिंबेर पालो तोडे, एक पालो तोडू मुंडेम नाकलू छु। तू। म। हाव। पण पाला जडीबुटी आयुर्वेदिक छाणेरो घणो काम मन। हा। मारसा भगवान दे मेलो छु। हा। छाणन लेरो। लेरो। खिसेम नाकेरो, हातेम भरेरो, निकळेरो। वा, वा। हाई मारो काम। हा। वतरा मार भेने मार साळो आवगो, मार साळो कला भेने कला, कत गेतो वावरे? म कला वावरे गेतो भा कलागो। हा। मुठी कावाळ मिळत की। हा। तार हातेम काई छ? धतुरा। धतुरा वगाड केलागो। काढन दकाळो धतुरा। जुयन धतुरा काई मला आमचे। शिव पुराण। कार्यकर्ता शिव पुराण। लाव धुन। पदाबू देवी पुराण मार साम उजू शेर बाई मोटेरो माटी मोटो उजू शेर रोज मग। चला थांबवता। ओवळी जायच म्हणा। लुच एक पारी, पारी लुच मत मार चाय चुकून देतो। सब माल छोर। हा। हा, सब दे जाओ तू। दे जाऊ, थोडा, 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 थोडा मसाला चालीम देनाकू, परी देनाकू, सोवाना देनाकू, चालीम देनाकू। चालेल। हा, चुक जाद, हुक जाद। आणि काही मारे केस करे नाही, मन काही जेलेम घाले नाही। कशाने घाले? सवारी फरे दुनी। हा। हा। जो कोण बापू, संत काही के पेलो जन्मो छ कचो। हा, हा। वात खरंच। हा। पण कत्ती जन्मो, कत्ती? जवान तो कोटेच काही चंद्र तारा सूर्य नाही, अवघी ढालगत पायी। कानोबा तेरे ते। ऊ केलागो वात खरंच। तारा छेई, सूरज छेई, पर्वत छेई। हा? हा। अंगारी एक हेत्तो। हेत्तो। केदू क? केदनी कसेन लार रकाड। चला राम सोम कच। एवढी आजो करन केरो तोन। सांभळ आबा। तार लार आरो छु। जरा ओम सोम कच। ये ओम सोमेन 16 भाई छ, 16। 16 भाईरो ओम सोम छ न उनरो एक बाप छ। ओर नाम कवीश्वर छ। कवीश्वर। ये जो कहूँ पंतप्रधान राष्ट्रपती छु, जागे बेसेवाळो, सही करेवाळो, ये आमदार खासदार छ ये लोक। हातेट काम करे, आत्मान वरवन काम देनाको, सोमेन ओम ओम काम देनाको। हा? शिवसेन वरून काम देनाको, शेर, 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 पार्ट, पार्ट काम देनाको। पण राष्ट्रपती खुर्ची नाकन बेठो छ। पण ओन बी केरी ते आधार लागत, केरी तरी आधार। लागे। मनेती राष्ट्रपती वेनी, पंतप्रधान वेनी, आमदार वेनी, खासदार वेनी, खासदार। सारू लागत कोनी जनतारो। हा? पण जेती केरो छु, दादू। हा। संत बरका बरका चले गे। राजा रावण रंक फकीर कैक औलाद मालम हेगी। हा बा। 33 कोटी औलाद मालम हेगी। तोन का? मन, हा। मालम केलं जे ते। सुधाकर महाराजेन। असो कनी बधाई नाम फोडन केतो होतो। हम। हा, वदी विषय के महाराज। के हो? हा। का? गोरमाटी विषय केलागो, छोरी बरोबर छे विषय उनरो। हा। विषय बरोबर छ। कती बी तू YouTube web search करन देख, जना बी के दिनो अभय केरो छु, बोनो महाराज खोटो जर बोलो तो भजन बंद कर दियो, कारण वजी डबल चान्स होतो केरो छु। हा बा। प्रश्न तारे मार दी छ, वो दोई प्रश्न तार काई रेणो तो म देन चले जाऊ छु, न दिनो तो मार पिसा तोन अन तार पिसा मन। म तार प्रश्न उत्तर न दिनो, मन पिसा देन लगाय छी। वाह। नाक शिरत। वाटेन मारो। अन म जे प्रश्न, पेलो प्रश्न तो म घाल मेलो छु, बाईर सक वस्तु माटीर आपणे कन, बाई कन छ पण ओरो काई पेलो प्रश्न मारो। तांडरो जर पिसा लेलदो। हा। वो तांडरे पिसा जर तू लेलदो। हा, कोणी लेत्या? सांभळन ले। तोन वाटेप नजर कुठं उदो मन? काय? तोन कुठंच? गाडीम घालतो तुझे। देख तू। झुमका करो, झुमका। झुमका वाळोच। अन ऊज कोळी? गाय खाली भजन करणी तोन। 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 तीन मुठी राखच रे भेना। काय खाली भजन करी। काय खाली भजन करी। दादो, तीन मुठी धूड छ। ओरे माई तो पण धूड बापू सांगाळी। थांबा, एकच मिनिट, हा। तीन मुठी धूड छ, निस्ता कोरडी धूड छ। अच्छा। धूड छ हावी धूड। हा। हाई धूड जे छ, निस्ता फुपाटो छ। पण ये फुपाटान किचड करे सारू पाणी चावच। वा, वा। पाणी चावच कोनी? हा। मुद्दो सांभाळ। हा। ये रे किचड धूड छ फुपाटो, ये फुपाटे पाणी पडगो तो किचड हे जावच। हा। हा? ओर सारू किचड बणाये सारू पाणी चाये, पाणी। आते मायली झोपेला। कोणी काका मोहर लगाना। बोल, बोल। धूड छ, धुडे पाणी लागच। हा। वोन जो कोण वाळ लागच। हा। हा? मटका छ मटका, कंबार घड छ नी? हा। वोन जो कोण घड छ। कोई लढाई छे, मजाक तू भाऊ। लढाई छे। लढाई छे, लढाई छे। मजाक टेक्निकल। लढाई, लढाई, लढाई। लढाई के गाळी थोडे देरे आपण। तो वो टाइमेला अंगार, पाणी, वाळ। हा? वाळ जो कोण सुका आणि वाळ लागच, हवा लागच, हवा खायला अंगार लागच, सारी वाते चावच, जना सारी हाई शरीर, हाई पुतळा जे मटका छ, घड्या घड छ, पण मटका जे छ, मटका घडाय सारू सारी वस्तू लागच। आता टाइम लायचो, आणि जर हानू हेळो, तो भजन बंद कर नाको चालच। मग काय, मग टेक्निकली बोल रे था, हाव बोले वो विषय ती, आपण बोल रे था, हमारा विषय ती, एक काय गाळी, गाळी। क्या बबुल तेरी छाँव, साजन तेरी झोपड़ी भली यारो, क्या दुर्जन तेरा गाँव रे। हेलो। आणि छोटा मारुती, मोठा मारुती सोबत नाच मेलोच कची। विजापूर जा। हा? अतरा जल्दीच गावडी पाणी पावली। हा? अभी धूड वटायो। पाणी, हवा, हवा। ओरोज भजन बोलू छु। दुसरो बोलूच नी। वेगे रेडी? रेडीच। हा? याडी कुंवार बाप रे गो पेटे ती रे। कोळी भोगरी राजे हटे ती रे। याडी कुंवार बाप रे गो पेटे ती रे। कोळी भोगरी राजे हटे ती रे। हा। याडी कुंवार। हा, बाप रे गो पेटे ती रे। बोडी भोगरी जा। जेटे ती। जेटे। वा। विशाल, हो। आपणे लढाई करेर छेनी। हा, हा। आपण घण दुरेर पकेरू छा। वा। आपण घण दुरेर पकेरू छा। कतराई रिशेती बोले ना। हा। आपण हसतो बोला। बोला। आपण हसतो बोले। हसतो बोला। वा। रावणेन कुण मारो क लागो? वा। रामई कोनी मारो? पण लक्ष्मणी कोनी मारो। फोकण्यावर भाईच मार नाको वोन। हा। वो विभीषण मारो। हा? घर का भेदी? हा, लंका ढाई। लंका ढाई। वा। याडी कुंवार बाप रे गो पेटे ती रे। लोक आध्यात्मिक PhD कर मेले विचार। वा। हो? हाव ना। नानकीस वात के जाऊ तो? हा, कनी बापू। हा? वा। किडी कळच किडी? हा। किडी? हा म्हणे। बारकीस किडी? किडी। घर कत बांधी? घर? हा? धुरी आप। कळडो ठट। हा, चिकणो चट। देख किडीन कळो। हा। आणि ऊज मकोडा विचार। हा। घर कत बांधो? फट्टा माई। फट्टा माई। पराठी। पराठी फट्टा माई। कास्तकारेर दुंडा आयो। आयो। घर तुटगो। तुटगो। मुंडे मिंडा लेन धाटो हिंड मकोडा। हा। किडीन कळच किडीन। किडीन कळच घर बांधेरो। पण मकोडान कळेनी। आहा। मकोडा वत्तानी धासन होटो आव। आव। ओर याडीन को या। हो। तू पुरणेर दाळ चोल काय, म गोळेर भेली लावचू। लावचू। आव? हा बरी। विशाल? हा। टाली रेगीन मुंडी लेन चलो आ। चले आ। ई मायाच। हा बरी। ये माया लाखेती लोक फसगे। हा। ये माया माई लोक लाखेती फसगे। लाखेती फसगे। वा। आपण काही विचार। काही विचार सर। आपण काही विचार। कारण साधू संतेर विचार दे। हा। भारी जीवन भारी वेगळोच। हा, अनमोल मळोच। अनमोल मळोच। वा। हा? हा बरे। याडी बापेर कोनी लागो सवाया। हा, भाई। बापन याडीर कत लागो वाया? वा, कत? कना लागो? कना? अन कुण लगाय? वा। हा? हा बनी। लगाय वाळो जगेम छेनी। छेनी। अन लगा तू आयनी। आयनी, आयनी। आओ? हा। अरे साधू संतेर विचार देख विचार। वा। साधू संतेर विचार देखा। हलको सोरू। कना? कना? कना पडे। आवडा आवडा रू। नानक्या सो। जना महाराज तो कोण मिठू पोसो। कुणसो? मिठू कुणसो रे बे? सरकारी, गावरानी। गावरानी मिठू। हा, जंगली। हा। जू म बोलू। जू मिठू बोलो। जू मिठू बोल। वा। जू म बोलू। जू मिठू बोलो। जू मिठू बोल। हा। म खायन मांगो। हा। ऊज खायन मिठू मांग। खायन मांग। पण म जरा मोठो वेगो। मोठो वेगो 10-11 वर्षेरो। हा? हा बनी। पण म गोळी बिस्कुट खायर छोड दिनो। छोड दिनो। मिठो खायर छोड दिनो। छोड दिनो। पाचवो महिना दन उंदाळो। हा। मन रीस आवगी। हा। म मार याडीन तेल खोडी मांगो खाय। हा बनी। तेल खोडी मांगो। भुरकी। भुरकी। हा? मरचा। मरचा। ज्वाला मरचा। ज्वाला मरचा। मिठूई मांगो। मिठूई मांगो। 12:30 वाजता खादे आम। खादे। 12:30 वाजता। खादे। एक चमची खोडी। हा। एक चमची नूण। नूण। रोम तेल लाग दिनी। तेल लाग दिनी। मई खाल दो। अन मिठूई खाल दो। म सोगो। सोगो। मिठू 2 वाजता मरगो। का रे? अरे हांग हांग। मिठून खोडी खाल दो मिठू। मिठू खोडी खाल दो। मिठू खालो, मिठू खोडी खाल दो। हा। बचिये काय हो? कशानच बचिये। तीन वेळा हांगो। हांगो। डायरा हेगो। अन चौथी वेळा फसकन मरगो। दवाखाना बंद रे। हा। हा? हा बरी। पण मालम रे मिठू 2 वाजता मर जावच। हा। बाबा, हो। खरे साधू संतेर विचार दे। वा। साधू संतेर विचार दे का? हा। हा बरी। क्षणोक्षणी करावा विचार। हा, तरावे हा पार भवसिंधु। हा? वा। पोथी पुराण तारे आगे दोई। ऋषी मुनीरो साप झालो कोनी काही। थोरा। साधून संता पुरावे दे दिले। पोथी पुराण हरागे जाते। हा भाई बोला। ऋषी मुनी दिले रचे रीती। इतिहासे दिले छे रीती। महाराज को। वा। आत्मार आत्मान काम कलागो। हा। पाच तत्वेर तत्वेन काम कलागो। काम कलागो। कोई काम देन नकामो छेनी। छेनी। कोई काम देन नकामो छेनी। हा। वा। बाबू संत को ज्याने साधविल्या दोन्ही. त्याच्या एवढा योगी नाही कोणी. योगी नाही कोणी. हा बनी। हा? हो। 40 शास्त्र, 18 पुराण, भागवत गीता की रामायण. हा? शास्त्रात पाहिला का देव सांगतोय कोण? कोण? नामाचा महिमा थोर, उधळून गेले पापी चोर. चोर. वाल्याचा झाला वाल्मिकी ऋषी सोर. वा. तो सदन कसाई नित्य मांस विकणार. हा बरे. स्वयं नामेबद्दल बोलो. वा. हा? हा। 21 लाख। 21। हा? हा। बाबू संत महात्मा को। को। कागद नाही, शाई नाही, अक्षर ते कोरे। कोरे। म्हणे तुकाराम स्वामी याच्या ओळखी करून घ्या रे। वा। बाबा। धरतरीर कागद कोनी पुरो, आकाशेर शाई कोनी। शाई कोनी पुरी। वा। आपण काई पुरेवाळ छा। आपण काई विचार। दो दिन की चांदनी और अंधेरी रात। रामायण सारी जग वाचो। वा। रामायण सारी जग वाचो। सारी जग वाचो, सांभळ सांभळ वेंडे वेगे लो। वेंडे वेगे। वेंडे वेगे। हवनी। राम कुण बणो? कोईच छे। बंडू महाराज सरी बणगो एक राम? कोनी बणो। लक्ष्मण बणे कोई? कोईच कोनी। बणे काई? कोनी बणे। सीता? हा, छेचा। बा मार भेने सरी सीता बणगी एक? हा, छेचा। बणी? कोनी बणी। हा? हा, हा, बणी। अन रावण? रावण घर पर डूर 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 कर रे रावण। रावण कुण बणा? कुण बणा? देवर कोई बणाच? कोई बणाच। का बणाच? हा। मळच नी, बटाई ती। म्हणजे भोजाई करायचं के सभा की जावं। बाबा, हा? वनवास फक्त रामेन र। रामेन र। लक्ष्मणन सीतान न र। न र। पण एकेलार दोई चले गे। चले गे। एकेलार दोई चले गे। हा? वा। रामेर वनवास सारी जग देखो। देखो। पण आजेर वनवास म देखरोच। हा। फक्त मनक्यार बाई वार जाय। मर जाय। मर जाय। हा बरी। आणि वो मनक्यार घर पामण जाय। जाय। मनक्या रोवच को। हा। एकदमच आलडा असो। आलडा। लोक पूछच काय वेगो? हा। काय वेगो? वेगो? तमेन कळे नी काय? हा, सीता चले गी नी। सीता चली गी नी मा। हा, मग रावण एकलो, राम एकलो काय करू? दुसरं सीता लाव नी। लाव नी मारसा, ढूंढ नी। हा। वो तरी 14 वरस 14 दनेर बाद होटो आये। आये। पण अब तमारे एवढी लोक जायनी, पण हमारे एवढी लोक वनवास। वनवास। तमेन खरो के जाऊ मग। हा। 21 वर्षेर छोरी छ। छोरी छ। एक छोरा छ वन। वा। आणि मालक पिदाड्या छ, पटको मरगो। मरगो। छोरी वनवास होटो आवच काय? कशेन जाय, जलम भर आयनी। कोई लादो भेन जा। कशेन आय? असे 50 महाराज मला भेन धोतीवाळ्या सरी। एवढी? बाहेर राम होटो लाव कर। Line, line. अरे मोबाईल का माग तो लाभे नी, तो धनी होत जा लाभच काय? कशेन लाभे? ई छ वनवास। वनवास। वो बाईन कळस वनवास। वा। हा? हा बनी। पण विशाल, एक दन वनवासे माई। हा। राम पूछो लक्ष्मणेन। लक्ष्मणेन। हा? हा? लक्ष्मण? औ। तार वहिनीर काने माईर कुंडल कत छ कला? काई को कलागो भिया? तार वहिनीर काने माईर कुंडल कत छ कला? जना लक्ष्मण रामेन को। को। भिया? हा? मग वहिनीन कलागो नके दिवस दिटोच कोनी तो काने माईर कुंडल काई मालम कलागो। असे देवर छ? छनी महाराज। कत छ? ये काय ढोलकी आपलो हातूच करलो। ये? अरे, तू वहिनी आहे का? चार पाच, तू काय करायला लागला मग? म्हणून लोकांच्या वावराकडे ध्यान ठेवणार आहेस का तू? हा? हा। अबे देवर विशा। हा? अब एक महिना होळी रेगी। रेगी। एक महिना होळी रेगी। चार फगवा देनी लो। देनी। पण देवर। देवर। मारी होळी वयनी। तारो भाई आम्हाले ना काही केनी। काही केनी। काही केनी। तू चलो गो तो कवाळ लगान कमी देनी। वा। वो तो छडाय ना नानक्या कोई आयनी। वा। आपण देवर भोजाई छा काय वशी? हे। अतराई मार खालेर बाद। खालेर बाद। 15 दन वरी होळीन वेगे। वेगे। तरी भोजाई देखलस देवरेन। हा। हा? हा बरी। पण वजी कुकच? मारो देवरिया। मारो देवरिया। कालच सदगोच नी याडी। हा बरी। कालच मारो छे, काही निकला मारो। मार तो फुल जडत कला। तारो भाई मारी तो काही करिया। वा। वो, गंगाखेड। गंगाखेड निकळ जाय कला लागतो। हा? हा बरी। येन देवर भोजाई के। केनी, केनी। का राजा भोज का गंगू तेली। तेली। आपणे मन वंदू फरक छ विषय। वा। आपणे मन वंदू फरक छ रा। हा, वो काही कार्य करगे। हा। आपण काही कार्य कररे छा। कररे छा। हा? वा। आजेर काळे माई देवर। हा। देवरेन भोजाई, देवरेन थाळी धोई देनी भाई। हा। तो वशे राम लक्ष्मण वेन चले गे। चले गे। वंदूर बरोबर आपण वानी। वानी। वंदूर बरोबर आपण वानी। आणि आपण टिकानी। हा, हा। कारण साधू संतेर विचार देख। हा। हा? हा बरं। जीवनेर कार्य सफल करेर छ। जरूर। बापू बद्दल एक भजन बोलू छु। वा। जास्तच उंडे पाणी जाय। हा। मार बंडू भेनो रिसा जाय। हा। कुडाळन धास जाय, मार भेने आता छोड जाय। हा। वांदेवाडी कामे जाय। आवा, पहिलेच गावडी पाणी मारी जोर। वा। ताकद छ कम। कमी। लढाई ज्यादा पण डाव मालम छेनी। हा। हा म्हणे रे। हा। वरसर विचार। हा। बाबा, हो। साधू संतेर विचार देख। वा। चारी भेना अमेलीच। अमेलीच। तिन्ही भेना अमेलीच। वा। चार भाईच। भाईच। चार भाईच। भाईच। वा। पण ए विशाल। हो। ध्यानेम रखाड। हा। आज बाप चलो गो। चले गो। याडी छ नी? याडी छ। याडी छ विशाल। वा। पण भेन देख। हा। जते लगू बाप छ। छ। ओते लगू मायरो छ। मायरो छ। ओते लगू मायरो छ। जेदन याडी आणि बाप चले जाय। चले जाय। ओदन मायरो छेनी। छेनी रा। हा? वा। ओदन मायरो चलो गो। चले गो। हा? वा। बाबा। ओ। पण खरो वात के जाऊ छु। हा। जगेम सेती मोटो प्रेम। प्रेम। आपणे तीन लोकूर उपकार छ। वा। संत को, प्रेम न्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम जीवाचा विसावा। विसावा। प्रेम जीवाचा विसावा। विसावा। वा। प्रेम केन कळो विशाल? मार मासीर बेटी भेनेन। हा? हा बरी। म पूछो मासी, तू आवडी भली पिळजर छी। वा। पण एक काळेभूर भलामान का पकडी? वा, पकडी तो पकडी। चार चार लोक मलडी मारच। तरी बाई वेणी कलांग मनक्या कंती एकडी। बाई वेणी मनक्या कंती एकडी। वा। चालतू चालतू विशाल। हा। माटी छोडगो भलामान। हा। केन? हा। कोकडीन। कोकडीन। पण पिळजर रजेन काळभूर करगो। करगो। काळभूर। करगो। आर वर दकान मुतरी कन। वा। आओ। 40 रुपया किलो। 40 रुपया किलो। वा। कोकडी कला, बेटा। ओ। तांडरो काळो छ कलागो। हा, पण नकराळोच कलागो। 30 रुपया पाव गोडंबी। 800 रुपया किलो। 800 रुपया किलो। हा, पाचवे मजला वर दकान। काचेर भरणी, काचेर भरणी। वा। 100 रुपया किलो तेल। तेल म्हणजे 900 रुपया चले कलागो भला। हा, उचेती तेल छ। वा। माई गोडंबी छ। गोडंबी छ। संत को, मंथोनी नवनीता। हा। तैसे ज्ञानंत वाया येत कथा। सांडी मार्गे। दूध छ, दूध विशाल। वा। दूध। दूध छ। दूध। वा। 50-60 रुपया लिटर छ। हा। जामण। जामण। जामण काय भाव छ? 40 रुपया लिटर। 40 रुपया। दही? 60 रुपया लिटर। आणि ऊच घी बनाया तो? वा। 1000 रुपया। वा। गे माई दूध चा, दुधे माझा माझा, वाळ मोठे बाबाचा रा। गे माई दूध चा, दुधे माझा माझा, वाळ मोठे बाबाचा रा। गे माई दूध चा, दुधे माझा माझा, वाळ मोठे बाबाचा रा। छेळी भेसी गावडीन आरो चारो खारी। बाई। आरो चारो खारी पण धोळो दूध देरी। साधू संतेरो खेळ। छेळी भेसी गावडी हारो चारो खारी। खारी। हारो चारो खारी पण धोळो दूध देरी। देरी। साधू संतेर खेळ छ, घे माई दूध छ। हा। दुधेम जामण छ। हा, पण खायवाळो मोठो बामण छ। हा? वा। घी खाणू फक्त बामणे। बामणे। आपणेन मळेनी। मळेनी। आपण भेसी रकाड्या, हा। जामणेती बाटी खाया। बाटी खाया। जर घी खा देवे ते, वा। मार ससरेर बावडी असणारी वे। हा, हा। उदबत्ती नी एरो डोकरा, उदबत्ती नी। वा। सारी संसार चुचन खागो, आंबार कटली नी। आंबार कटली नी। निर्रा मुंडेम दिदात रेगेच। रेगेच। तरी हानूच कररो आजीव। हा। मुंडी कच कोनी नी कच हाव। हाव, वची एक तांडरी चाव। तारो मसाळे जाव कसे ना हाव। मुंडी हालरीच कोनी कोनी केरीच। वा। तरी हावच कच। हावच कच। कुडिये की बुडी तारो मन मट यार। हा, मत लाग मले। लार। लार। कतरी की लायची खरा। हा। घरे माई छेनी रे, जारा। हा। पण मर जाय रंडवा तो पण ढावलो करन रहू करा। ससरो लागच नी रे। ससरो लागच रंडवा केरो। का केरो तू? हा। लागली शे गोडी। हा। कदा न सोडी। वा। विशाल, ओ। लालच घणवेंडीच रे। हा रे। लालच घणवेंडीच। आव जको कळच पण जाव जको कळेनी। हा, मन क्या तोर का कळेनी। जातू सारी जग दिटे। दिटे। पूर खाळेहन जातू सारी जग दिटे। फोटो तू दिटे काय? कोनी दिटे। जवानी जातू सारी जग दिटे। वा। फोटो तू? कोनी दिटे। हमारा देख डोकरा कुठं? कुणसो? कुणशी तोन काय करायचं कुणसो? बाडी धणी रो कुणसो? दाढी धणी। बुडो वेगो। बुडो हजार बा। हा। डोकरा क म 20 एकर जमीन दुचू मन जवानी लागो। केन का हनु? तांडेवाळे। 20 एकर जमीन दुचू। दुचू पण जवानी, आवच काई जवानी? आवच नी महाराज। आवच काई? हा। अब येन जर खारका खराया, काजू खराया, बदाम खराया। ट्रर लार हांगणी लागे, सारी फेकी। हा। जवानी आई नी। आई नी। परत। कोमा मा डायरेक्ट। संत को आगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोल। हा, बुढापणो ही छोड़। छोड़। बचपणो ही छोड़। हा, पण जवानी साधलं का लागो। जवानीम साधलं। वा। जवानीम जर वेतडू गो छोरी देखेन। पाच छ चार ओर लार रच। कसेन? बाटी खायेन। कसेन? पाच छ चार कसे? वेतडू ओर लार जाव, छोरा लार। बुडे बुडे लोक। एखादा बुडो। हा? नाम गाम पूछेन जावच ना। भजन? तार माम कुण कती रे बेटा? कन्नडेन गोमो भजनेन? कसे? तिकडे जरा छो। युट्यूब चालू। हवा चाले तर रे। लोक चमक मत तू। लोक कन्नड बला दिया हात आपले। भला म देखली वांगी रा। मोदीती पंगा लेलू छू। कोण? मग बद काय? मोदीती? बद परमेंद्र देखेन आये ते। कोण? छोरी वा। तू काय केला? 5 लाखानी एक गाडी, तीन आटम क्या म्हणू? पण तू काय को? कोणी केत नन रे? का? छोरी काळा भुरच। हा। आहे नी मग। तुझं असं कसं करू दीपची को? करिश्मा कपूर परमेंद्र गळे गोळ घाल रोरी मारे। करिश्मा कपूर? मग काय छे? मग बहीण गोजन? रोरी? ई छडायन रे। येतं का नाही रे? कोण छडायन रे? रडी ना? हो म्हणा पकड्या। तुला काय हो म्हणायचं? लय रडली त्याचा लय रडली। हा, त्याचा आसूचा पूर झोमक्यात गेला। हा, हा। ई जान समजाय। केला भेनोई म तोन जाय, तुन केला बक्कम धन्य बाद आय केला। तोर कुण को भेनोई हानू? ई ढोलकी वाळो। कोणी ई कसे की? यार भेन तुले तो मन कसे भेन की? अशी काळी माळी विचरा यार भेने मग। हा। फकनी फाकनी। हा। तिला डांबर टाकी। हा। तेल पेटवची। अरे महाराज। ताती वर्ष। हा। पण यार भेन तरी जुनी आहे। हा। हा? यार भेन तर बघतो। यार मुंडो देख नी शिर देनी छे। हा, शिर पाटक हो सोबत आहे। हा। बाबा। कलापती व्यक्त महाराज। व्यक्त पण मला हाते पण बोलू दे। खरे निशा। आओ। हसबंद तू भजन बोले। आओ। डोकरार विषय भजन बोले रे, पण मार दुसरोडे भजन चलो को। करण विशाल। बाबा, वीरा तारे घरमा तो पामणी आई। आत्मा गुरे राखी हदल दूरी। बनायो कोरी मारे। ए वीरा तारे घरमा तो पामणी आई। एकी याडीर पेट जन्मे दोई। भाई। वीरा पेटे पग देन जन्मेन आई। आई। तार मिठो पाना पीदी चूर वीरा। वा। 19 वरस बापेर घर काम कीदी। काम कीदी। चार नार हिस्सो कोनी लीदी। कोनी। वर्षेर 365 दन छ विचार। वा। वैती तीन दन भेनेर कार। फक्त। एक रसाळी। एक दिवाळी। आणि एक शेती मतवे रक्षाबंधन। हा। वा। एक प्रेमेर धागा छ। धागा छ। आणि धागा केन कळो? केन? द्रौपदान कळो। वा। जना? हा। श्रीकृष्ण भगवानेर सुदर्शन चक्रेती आंगळी कटाई। कटाई। लोई धार चाली। वा। ओदन सगभेन सुमित्रा चित्रो दिनी कोनी। दिनी कोनी। पण जे धर्मेर भेन जेर नाम द्रौपदा र। वा। आज 9 लाखेर पितांबर फाडी। फाडी। भाई सारू। हा। येन कच जीवाचा जिव्हाळा। हा, भक्तीचा पुतळा। हा। वा। नको घमंड करू दादा श्रीमंती पायी. ही दुबळी बहीण काय मागणार नाही. मला वाटते रे दादा तुझ्या घरी यावं. आणि चटणी भाकर आनंदाने खावं. आनंदाने खावं. वा। एक भाई भेनेरो प्रेम छ विशाल। प्रेम छ, प्रेम। खूप दुरेती आये छा हा। वा। ओसोत बंडू महाराजेर मारो प्रेम छ। वा। खूप दनेर जिव्हाळा छ हमारो। हा बरी। आओ। आओ। कतराई लढिया। हा। पण शेवटी हमार आंकी भराव। हा। ओर घर जायचं ना? हा? मग मार घर जायचं. जायचं ना. मोल्ले मेलोत कच गाडी. कोण? बंडू महाराज. तार भेनोई. हा, मार भेनोई. हा. मारकन बक्कम भेने छ. कतरीक छ महाराज? देऊच करू जाची म्हणून. हा? तू बुडोय द्या वाया करता करता. हा. भेनेन काय घाटोस? आजी कतरीक रेगी मुगलार? बक्कम रेगी आजी. तरी टोटल? येर सारू मारकन सासू छ तो भेने का छे? वा. आहो नी? बक्कम छ. बाबा? म्हणजे व्यापार करीची काय तू? व्यापार कोनी. भेनेन काय घाटोस रे? हा. बघ. म्हणजे टोटल मारा कतरीक रेगी चालू? कुंवार रे ओतरी मारी भेने, जतरा लोक कुंवार ओतरी मारी भेने. हा. मग देव करू तू, बाई केव करू तू, तू एक करू, पामणी लार काय पतो छेनी. हा. का तो घर काय चाले नी. हा. घर मोठो पीएस आहे. कुणसो? 80-90 किलेरो. कायचं? 80-90 किलेरो. कायचं? जाडियर. जाडियर? जमीन होत. टाली हेरू. टाली कोनी रे? हा. खूपच मोठो छ. हा. खूप प्रेत देईन. नणंद नणदोई. माराचं काय तू? मन कोनी. तू आन देख नी. कसं? त्याचं कुठे तारे? आमचं आहे ते परमेंद्र. घर कोनी रहू. हा. ऊ जर घर रहतो. हा. हांगा नाकतो. बापरे. हा. घर विशाल. तू कसं हांगरोच? बापरे. खावत राहा हांगत म्हणजे ज्यादा किती हांगावत. आओ. भेन बडे विचारेती बाहेर घर आरीच. आरीच. आज भेन रोरीच. वा. अन बाहीन केरीच. केरीच. बाबा. हो. ओ वीरा रे, कना शिवलिया दोई बाई रे. यारी बापेरी सेवा करे सगळे बाई. जाओ खागो वीरा रे, रे बाई. ओ बी वीरा रे कनाशी मलिया। दोई भाई। याडी बापेरी। सेवा करेच घरेर माई। डाळो खागो वीरा। भेन तारो ढावलेर माई। प्रेम काय करो तू विशाल। वा। आओ। अबनी। आप बापू चलो गो। चले गो। याडी वगाड वेगी। हा। हा? अबनी। वेगो वगाडो झाडी याडी मोवडी रो। हा। रंग वणगो साधण तारी। लोमडी रो। जते लोगु मानक्या मालक छ। वा। वत्तानी रंग छ। रंग छ। जेदन मालक चलो जाय। चलो जाय। ओदन येर रंग चलो जाय। वा। कारण ओ। साधू संत के। के। बाबा। हा। रागो महिन्यारो जोड। हा, हरी मत कर तोड। कच्ची उमरेमा। उमरेमा। वा। कच्चो फळ जर पडो विशाल। वा। भारी दुःख वाटस। दुःख वाटस। जना। वा, वा, वा। भेन केरी वीरा। केरीच। याडी आणि बापेर सेवा कर। वा। ई खर कमाईच। कमाईच। ई खर कमाईच। पण विशाल। हा। कैक दन वे जार बाद। हा। जुने काळेर माई डोकरी एक गीत बोली। बोली। प्रेम बदल के जाऊ। हा बनी। आबई सारी जगत प्रेम कररोच। कररोच ढेर। पण आबेर प्रेम फोकणोच। कस काय? मार दादा रो एक दिवाळा मार देखत रोयो। रोयो। विशाल मन कला बेटा। सुधाकर। प्रेम आंधळोच कला। कस काय? कसं काय? नी नायक कसं काय रे? आंधळोच प्रेम। प्रेम आंधळोच। पण एक दन आखी फुटी। केना? तार दादा? हा, प्रेम ये पाई। ये नाही फुटकी आखी आव। आखी फुटकी न दात पडगे। हा। अनुज बचू। हा। आखी फुटीवर दादा। आणि पच प्रेम कळो। निमे झाडे तिने फाशीवर। हा? हा। काय केरो तू? हसेर वात छेनी विशाल। हा, हा। डोकरी की घटी डोकरी। हा वा। ध्यान रखा नायक। हा। ऊंचो तो बोला माता। हा। थांब रे, वाजव। डबल वाजव। कशाले डुम डुम कर लागले? ओकन्या। ऊंचो तो बोल। ऊंचो तो बोल मत बोलेस मारू र। वा। सासू ससरेरी सासर वासी छू मारू र। मारू र। मारे मालकेरी लाडक वाई छू। मारू र। लाई वे रग जायू मारो मारू र। मारू र। वागरी वे फंदो राळीयू गोरिया। तरी तारो शोध लगायू राणीय। ई वात कीनी ससरो जको दुसर करा कसं। हा। अनु जमस? जर ऊ लाई बणगी, हा। तो डोकरा वागरी बणो, वागरी। वा। मालक ओरो वागरी बणो। तरी तार पत्तो काढीयू कला। काढीयू कलागो। माछळी वे डूब जायू मारो मारू रा। मारू रा। होई वे जाळ नाकियू गोरिया। तरी तारो शोध लगायू राणीय। येन प्रेम कस। वा। अब हानू छेनी विषय। छेनी, छेनी। मिनाक वाट देखस। हा। हॅलो। हॅलो। तू पर। म वर। बाल बच्चा मार घर। मार घर। पो। पो। येन प्रेम केनी। केनी। अतरा कडवा माईती डोकरी बोली। हा। लाई वे रग जायू मारो मारू रा। वा। वागरी वे फंदो राळीयू गोरिया। तरी तारो शोध लगायू राणीय। ई बंजारा समाजेर संस्कृती। वा। माछळी वे डूब जायू मार मारू रा। वा, भोई वे ना। जाळ फेक्यू गोरिया। तरी तारो शोध लगायू राणी। तरी तारो शोध लगाई तोन लायू कला। लायू कला। हा? वा। ई बात कळी। कळी। एक दन भाई भेनेर घर लेन निकळो। गो। तो वेरण भोजाई। हा। खांची काढ नाकी अंगेर काळे। हावनी। खांची काढ नाकी। खासरे खांची काढ नाकी। वा। पण भेनेन वोत कळो। कळो। भेनेन वोत कळो। वोत कळो। वा। जन डोकरी घटी की। की। मारो वीरा आयो याडी, मारो मान भायो। भाई धकोई कोणती? भेनेर प्रेम देख। हा। खांदी काढ देती, बैल बांध देती रे। आपण मागेवाळो कुकडो मोलाती बाई। मोलाती विरेणा। वा। हा? हा बनी। भाई सारू कुकडो मोलायची। मोलायची। येन भाईरो प्रेम कस? येन भेन भाईरो प्रेम कस? हा? हा बनी। पण भाई लेन निकळो विशाल। हा। आणि वाटेप साळीर फोन आवगो। आवगो। भेनेर गाम रेगो। हा। आणि साळीर घर भाई मुकाम वेगो। वेगो। भेन एकादशी पकड मेली। वा। स्वयंपाक बणा मेली। हा। जीवाचा जिव्हाळा तोची भक्तीचा पुतळा। जना भेन की। हा। बाबा, वीरा लेवान आयो रे मन मोगो। सागराती पार लायली रे। तारी सकाळी भेटे वीरा लेवान आयो रे मन मोठो। लाग साखऱ्याती पर मायर मिठो। लाग साखऱ्याती पर मायर मिठो। वा। 80 वर्षेर, 90 वर्षेर डोकरी रे दा। हा। मायरेती फोन आये द विशाल। आये द। डोकरी प्रेमेती सांभळच, बोलच। हावरे। मायरेम काई चीज छ। हा। ई वोन कळच। कळच। हो ना? कळच। जना? हा। भाई दुसरी वाटेन चलेगो। चलेगो। दुसरी वाटेन? चलेगो। आणि भेनेन रोवणी आई। आई। भेनेन? रोवणी आई। भाईर घर वाया रे दा। वा। छोरारो। हा। छोरीरो। हा। 8 दनेती भेन एक निसकाले बाजाय। आजाय। आव। हा बनी। घर लिपिया। हा। गोदडी धोया। हा, सणा सारवण करिया। सणा सारवण करिया। हा। जरी नाही लेगे बस्ता फाडे ना। हा। सारी घरेर काम करिया। करिया। 100 रुपयार साडी जर भाई भोजाई लाय। लाय। पण सेरांग पेरिये। खुशीती पेरिये। साडीन 5000 साडी ला तू। ला। 5000। हा। साडी पेरेनी। पेरेनी। साडी पेरेनी। पेरेनी। पण भेन। हा। 100 रुपयार साडी पेर, 100 रुपया। वा। का? हा। येन कच जीवाचा जिव्हाळा। हा। तोची भक्तीचा पुतळा। हा। हा बरी। आणि ऊ भेन। हा। एकदा। हा। भाईर घर जर आवगी। आवगी। तो भाईरो हृदय दाटन आवच। दाटन आव। पण भोजाई उड्यांग चालेनी। चालेनी रा। जना। हा। डोकरी एक गिदेर माई की। की। डोकरी एक गिदेर माई। की। ए वीरा। औ। तार घरमा आई छू कला पामणी। हा। एक रात रेवाळ छू। हा बनी। वीरा तारे घरमा पामणी आई छू रे, गोभी तारे घरमा पामणी आई छू रे। तारे घरमा पामणी आई छू रे, गोभी तारे घरमा पामणी आई छू रे। आ मोकिन दासू चव्हाण, ये डोकरार चिरंजीव सामुती 21 रुपयार मानधन आयो छ। मारो कार्यक्रम मारे पुरता म रजा लूं।